सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। इसरो अगला बच्छर गगनयान समेत 7 गो अभियान पर काम शुरू करत। विपक्षी नेता राहुल गांधी कहलका कि ऊ सच के रास्ता के परहत खाड़, केंद्र में फिन से बनत उनकर सरकार। बिहार बोर्ड के कार्य प्रणाली के मिलल अंतर्राष्ट्रीय पहचान। बिहार में जमाबंदी के गलती 15 से 75 दिन में सुधारल जा सके है। बिहार से भाजपा के पहिल राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष बनावल गेलन नितिन नवीन। 27,171 शिक्षक के उनकर मनपसंद प्रखंड भेटा गेल। 31 तक हो जाए उ लोग के तबादला। कच्ची दरगाह बिदुरपुर 6 लेन गंगा पुल निर्माण हो रहा है, ओकरा में तेजी। भोजपुरी के 8वां अनुसूची में शामिल करे लेल दिल्ली में देल गेल धरना प्रदर्शन। सोना के बाद चांदी भी तोड़ देलक पिछल का सभ्य रिकॉर्ड। 122% मिलल रिटर्न। दिल्ली एनसीआर में प्रदूषण के स्तर AQI 400 के पार पहुंचल। उमता धनगई भीड़ 2 गो बाइक के टक्कर में 3 लैकन के चल गेल जान, 2 गो हलन इंजीनियरिंग के छात्र। सिडनी के बॉडी बीच पर आतंकी हमला, 11 आदमी के है मौत के खबर। बेब ब्राउन अब एक इशारा पर बना दे तक नया ऐप। यूरोप में क्रिसमस के धूम, ब्रुसेल्स में विंटर वंडर्स के जादू। गया जी बिपाड़ भीड़ बनावल जाए अस्थायी थाना। पुरुषोत्तम एक्सप्रेस के शौचालय के छत से 2.4 लाख रुपया के गांजा पुलिस कैलक जब्त। महाबोधि मंदिर में बोधि वृक्ष के नीचे आज से कानियो मोनल चेनमो पूजा शुरू। आज गुरुआ विधायक डॉक्टर उपेंद्र प्रसाद के पिताजी के श्राद्ध क्रम में उपस्थित हो सकहत उप मुख्यमंत्री सम्राट चौधरी। उनकर गांव इमामगंज के रोहवे है, उनकरा साथे आओ मंत्री आ सकहत। आओ अब कुछ खेल के समाचार। तीसर का एक दिवसीय में भारत दक्षिण अफ्रीका के हरा के सीरीज में 2-1 के बढ़त ले लेलक। अंडर 19 एशिया कप में भारत पाकिस्तान के 90 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। मुंबई में भी देखल गेल मेसी के जादू, तिरंगा हाथ में थामलन मेसी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से भेंट कर सकहत फुटबॉलर मेसी। सैयद मुश्ताक अली ट्रॉफी में मुंबई हरियाणा के हरा दिलक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।